जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं किरण वर्मा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर म करीबन 7600 करोड़ रुपया के 10 परियोजना मन के शिलान्यास, लोकार्पण अउ शुभारंभ करिन। एमा रायपुर धनबाद अउ रायपुर विशाखापट्टनम इकोनॉमिक कॉरिडोर घलो शामिल हे। प्रधानमंत्री श्री मोदी ह आज करीबन 1300 करोड़ रुपया के लागत ले बने दू राष्ट्रीय राजमार्ग परियोजना मन ल राष्ट्र ल समर्पित करे के संगे संग तीन ठिन दूसर राष्ट्रीय राजमार्ग परियोजना मन के शिलान्यास करिन। प्रधानमंत्री ह कोरबा म स्थित इंडियन ऑयल के LPG bottling plant, Raipur Khariar road rail line के दोहरीकरण परियोजना अउ केवटी अंतागढ़ नवा रेल लाइन परियोजना ल घलो राष्ट्र ल समर्पित करिन। श्री मोदी ह ए मौका म अंतागढ़ ले रायपुर के बीच नवा ट्रेन सेवा के उद्घाटन करे के संगे संग आयुष्मान भारत योजना के तहत 75 लाख कार्ड के वितरण के घलो शुभारंभ करिन। कार्यक्रम ल संबोधित करत प्रधानमंत्री ह किहिन कि आज जउन परियोजना मन के लोकार्पण या शिलान्यास होए हे, ओखर ले छत्तीसगढ़ के आदिवासी क्षेत्र मन म सुविधा अउ विकास के नवा यात्रा शुरू होही। श्री मोदी ह किहिन कि छत्तीसगढ़ के आकांक्षी जिला, जउन ल कभू पिछड़ा कहे जात रहिस अउ जिहां कभू हिंसा अउ अराजकता रहिस, आज उही जिला मन म भारत सरकार के कमान म विकास के नवा कहानी लिखे जात हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज अपन रायपुर प्रवास के दौरान भारतीय जनता पार्टी डहार ले राखे गे एक विजय संकल्प रैली ल घलो संबोधित करिन। श्री मोदी ह किहिन कि छत्तीसगढ़ राज्य म भरपूर युवा ऊर्जा हरय। अवइया 25 साल छत्तीसगढ़ के विकास बर बहुत अहम हरय। प्रधानमंत्री के सभा म शामिल होए बर रायपुर आवत दू भाजपा कार्यकर्ता समेत तीन लोगन मन के बिलासपुर के ग्राम बेलतरा करा होए एक सड़क दुर्घटना म मौत होगे, जबकि छह झिन दूसर मन घायल होगे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह मृत कार्यकर्ता मन ल सभा के दौरान श्रद्धांजलि अर्पित करिन अउ घायल मन के तुरते स्वास्थ्य लाभ के कामना करिन। उहें, भाजपा प्रदेश अध्यक्ष अरुण साव ह मृतक के परिजन मन ल 5-5 लाख रुपया अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल ह 4-4 लाख रुपया के सहायता राशि दे के घोषणा करिन हे। अउ भारतीय जनता पार्टी ह ओम प्रकाश माथुर ल छत्तीसगढ़ के प्रदेश चुनाव प्रभारी अउ डॉक्टर मनसुख मांडविया ल सह चुनाव प्रभारी बनाए हे। ए रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।